पापा बिना एगो बाबा बिना घरवा अन्हार लगता। एगो पापा बिना घरवा अन्हार लगता। ई सभे भरल पुरल पूरा परिवार लौकता। कितना महत्व होला लड़की का लड़ी कि सब है ए पापा खतना परिवार लोग आई बा राउर कमी कोई पूरा ना करी कैसे सब है जुटल हमनी के छोड़ कहां
हमरो पापा नहीं। राउर पापा आज यूट्यूबर लोग बा सबे बा। हमार पापा लापता बड़े आज 17 साल से। तो एकरा से बड़ दुख के बात का हो सकता कि हम जानतो नहीं कि पापा हमार मरल बड़े के जियत है। ऐसे रोवे के नहीं थे ठीक बा। पापा के का अहमियत होला। हमनी के छोड़ स्वरूप हमरा के आपके प्रणाम आज बहुत दिन बाद हमरो पापा के याद आ गई बा। हां बा कैसे स्वर्ग में जाके सबके दुआरा